खबर 36 म आगू बाढ़बो। कोरोना काल के दौर म विद्यार्थी मन घर म बइठ के अपन परीक्षा ल दिहिन। अंतिम वर्ष के परीक्षा देवाए खातिर छात्र मन ल अब उत्तर पुस्तिका जमा खातिर म अब चिलचिलात घाम म डाकघर के चक्कर ओमन ल लगाना पड़त हे। गौरतलब हे कि कोरोना के प्रचंड प्रकोप ल देखत हुए विद्यार्थी मन घर बइठ के पेपर दिलाए रहिन हे अउ एखर निर्णय लिए गए रहिस हे। हालांकि बीए, बीएससी, बीकॉम अंतिम वर्ष के विद्यार्थी मन खातिर सबले बड़े चुनौती उत्तर पुस्तिका ल जमा करना हे, लेकिन अब उत्तर पुस्तिका जमा करे खातिर महाविद्यालय के बजाय प्रधान डाकघर म उत्तर पुस्तिका जमा कराए जावत हे, जेखर ले डाकघर म फिजिकल डिस्टेंसिंग ह नदारद हे। उहें, डाकघर के मुख्य डाकपाल के कहना हे कि हमन ल सोचे समझे के मौका भी नइ मिलिस, जेखर ले पूर्व म तैयारी कर फिजिकल डिस्टेंसिंग ल बनाए जा सकतिस। सबले बड़े सवाल ये उठथे कि आखिरकार अइसन परिस्थिति म भी काबर विद्यार्थी मन के भविष्य के साथ खिलवाड़ करे जावत हे, जबकि नगरीय निकाय म लॉकडाउन खुले महज कुछ ही दिन होए हे। आ सकता है, उसमें कोई वो प्रतिबंध नहीं है कि किसी को तकलीफ है खड़े होने में या लाइन से ही आइए। हमको कोई भी गाइडलाइन इशू नहीं हुआ है, ना उनका कोई टाइम टेबल हमारे यहाँ आया है कि कौन कौन से दिन उनके एग्ज़ाम का कौन सा फॉर्म हमारे पास जमा होगा, किस दिन भीड़ इकट्ठा होगा, उसके बारे में हमारे पास कोई भी गाइडलाइन नहीं है। बच्चे आते हैं, अपना जमा करते हैं, उसी से वो भीड़ इकट्ठा हो जा रही है। गलती किसी की नहीं है, पर हमको भी गाइडलाइन मिलना चाहिए ना, तो हम पहले से तैयारी करके रखेंगे उसके बारे में, है कि नहीं? और सुबह अचानक से भीड़ चालू हुआ तो फ़ोन किए थे थाने में, सुबह आए थे पुलिस वाले, जब तक थे तब तक डिस्टेंसिंग का पालन हुआ, सभी लोग अपना अपना जमा भी कर रहे थे। जैसे उन लोग चले गए ड्यूटी से, फिर भीड़ इकट्ठा होकर अंदर आने लगा। शुरू में तो पूरा व्यवस्थित था, पाँच पाँच लोग ही अंदर आ रहे थे, और बाद में उनके जाने के बाद फिर भीड़ चालू हो गई।